मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राहुल गांधी के प्रेस कॉन्फ्रेंस म शामिल होए बर दिल्ली गिन। जाए के पहिली पत्रकार मन संग गोठबात करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दिल्ली रवाना होए ले पहिली रायपुर एयरपोर्ट म पत्रकार मन संग चर्चा म बताइन कि जेन स्थिति बने हे, भारतीय जनता पार्टी के अडानी के मामला म चुप्पी साधत हुए आए हे। राहुल गांधी के सांसद सदस्यता रद्द होए म किहिन कि ए मुद्दा के दो पक्ष हे, पहिली कानूनी जेखर लड़ाई लड़ना हे अउ दूसर मुद्दा ला लेके हमन जनता के बीच म जाबो। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दिल्ली पहुंच के राहुल गांधी के प्रेस कॉन्फ्रेंस म शामिल होही। भारतीय जनता पार्टी अडानी के मामले में मौन साधे हुए हैं, उसके बारे में कुछ नहीं बोल रहे हैं, बल्कि एक नया एंगल ले आए हैं कि पिछड़े वर्ग की बात। भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष जी से मैं कहना चाहूँगा, यदि पिछड़ों के नाम से आप घड़ियाली आंसू बहाना बंद करें। छत्तीसगढ़ में 2 दिसंबर से आरक्षण का बिल हमने विधानसभा में पारित किया, सर्वसम्मत से पारित किया, लेकिन भारतीय जनता पार्टी के दबाव में अभी तक के उस बिल में हस्ताक्षर नहीं हो रहे हैं और इससे लाखों हमारे युवाओं का नुकसान हो रहा है, शिक्षा में भी और नौकरियों में भी। इस मुद्दों को लेकर दो पक्ष हैं, एक कानूनी पक्ष है जिसकी लड़ाई हमको लड़नी है, दूसरा जनता के बीच में इन मुद्दों को लेकर हम जाएंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।